संगवारी खोदाई करत हे और आधा बन गिस संगवारी, आधा बचिस साइड साइड के मन, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे। आप मन देख सकत हो, फोटो में देख देख के संगवारी चित्र बनत हे दरवाजा में, और इसके बाद में खोदाई करी संगवारी, है ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली हमर दरवाजा ह कंप्लीट हो गिस संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे, जो कि खोदाई करत रहे ना, आप मन देखिए संगवारी हो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के कहानी और आज की स्टोरी हरे भैया कि हमन न संगवारी हो कपाट बनात हन दरवाजा संगवारी हो। आप मन देख सकत हो, इतना बनिस हे संगवारी, ये 2 दिन के हरे। आप मन देख सकत हो, ऐसे टाइप की डिजाइन हरे संगवारी हो। अभी तो अनकम्प्लीट हवे संगवारी हो, और हमर बढ़ई मामा हा लगिस संगवारी हो काम में लगातार 2 दिन होइस संगवारी, भूख प्यास ला एकदम त्याग के संगवारी हो, अभी भी खाना छुट्टी नहीं करे संगवारी हो, 1 बजे से तब लेके, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है भैया, और कै दिन में खतम करही पता नहीं संगवारी हो, लेकिन जल्दी खतम होही ऐसे टाइप लागथे। और हमन डिजाइन बताएन संगवारी हो, और पता नहीं कै दिन में मामा उठही, वो मामा जाने भैया। डिजाइन तो बताएन, मतलब मामा डिजाइन वैसे वैसे तैयार करथे, है ना, अतना बनाइस हे 2 दिन में। और आगे के नजारा देखा संगवारी, कै दिन में तैयार करके खतम करही तेला। तो चलो भैया, अपन वीडियो में एकदम मस्त बने रहो संगवारी हो। और कैसे चेंज करथे नहीं जाना। तो संगवारी हो, आज हरे तीसरा दिन संगवारी हो दरवाजा बनाए के, आप मन देख सकत हो संगवारी हो। अभी भी कंटिन्यू जारी है संगवारी हो दरवाजा बनाए के, आप मन देख सकत हो। ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। एमा मतलब ना दो ठन आजू बाजू के लिए बनाए रही संगवारी हो। आज फिर से ओला और ओला बनिस हे ना, तो ऐसे टाइप नजारा हरे। तो चलो संगवारी हो, दिखात हन भैया कैसे टाइप के बनथे तेला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आजू बाजू के ला बना रहिन भैया वो दिन, एला और एला संगवारी हो, है ना। ओकर बाद में संगवारी ये बीच के ला और एला बनिस हे ना, अभी बने चालू है। तो गाइस, ऐसे टाइप के डिजाइन बने, डिजाइन दिखा भाई, ये दे दे, हाँ, देखिए, रखना। ऐसे टाइप के डिजाइन बनाना है संगवारी, जो ये दे है मोबाइल में है, ऐसी डिजाइन बनाना है, आप मन देख सकत हो, है ना। ये दे संगवारी हो, ऐसे टाइप के डिजाइन बनाना है भैया, लिंगो डोकरा के, आप मन देख सकत हो, एकदम फोटो माढ़े है, तो ये वाला डिजाइन बनाना है संगवारी हो, ये कपाट में, ये दरवाजा में, सामने में, ये वाला में, ये वाला में, है ना, तो ऐसे डिजाइन बनाना है। तो लगे है भैया बनाए बर। तो संगवारी हो, आज हरे मामा के दरवाजा बनाए के चौथा दिन संगवारी हो, और मामा लगिस हे, आप मन देख सकत हो दरवाजा बनाए बर संगवारी। अभी थोड़ा सा पेंटिंग चलत हे, मतलब थोड़ा सा चित्रकारी करत हे संगवारी हो। तो चलो भैया, आप मन ल दिखात हन कैसे टाइप के चित्र बनत हे तेला संगवारी हो। तो संगवारी हो, मामा देख सकत हो चित्र बनत हे यहाँ ये दरवाजा में, दरवाजा नीचे संगवारी पूरा 2-3 दिन में पूरा इतना पूरा सेट करे संगवारी। अभी चित्र बनत हे, उसके बाद खोदाई चालू होही संगवारी हो। आप मन देख सकत हो ऐसे टाइप के नजारा है। फिलहाल मैं ऐसे साइड से दिखात हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो फोटो में देख देख के संगवारी चित्र बनत हे दरवाजा में, और इसके बाद में खोदाई करी संगवारी, है ना। तो आप मन देख सकत हो ऐसे टाइप का नजारा है भैया। आप मन देख, वो फोटो हरे और ऐसे चित्र बनत हे, ऐसे टाइप का नजारा हरे मामा। हाँ, तो संगवारी हो, आज हरे मामा के दरवाजा बनाए पांचवा दिन हरे संगवारी हो, है ना। वैसे तो अब तक के पूरा कंप्लीट हो रहितिस संगवारी हो, काय कहते हैं भैया, वहाँ को जो मशीन के ना सामान नहीं आ रहिस हे, फ्लिपकार्ट में ऑर्डर करे रहिस संगवारी, अब ले दे करके पहुंचिस हे तो आज बनत हे। तो संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया, अब तक के कंप्लीट हो जा रहितिस हे ना, थोड़ा लेट से पहुंचिस सामान है। तेकर वजह से संगवारी हो आज बनाथे फिर से। मैं पूरा शर्ट पैंट निकाल संगवारी हो, पूरा टूरा हो गए एकदम, बना डिजाइन मारथे, है ना। आप मन देख सकत हो उतना डिजाइन बनिस हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखाता हूँ संगवारी, आज वहाँ कंप्लीट करे के है ना। तो मतलब आज बाजार भी जाहूँ कथे ना, तो संगवारी हो देखथन भैया कतना आज बनत हे और कैसे टाइप के बनाइस हे तेला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो ऐसे डिजाइन बने संगवारी हो, है ना, जो कि ऐसे पेंटिंग मतलब चित्रा हरे संगवारी, खुदाई करथे और आधा बन गिस संगवारी हो, आधा बची साइड साइड के मन, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे और वहाँ पूरा एकदम लगी संगवारी हो, ऐसे डेला कंप्लीट करही। ओकर बाद में संगवारी हो ये वाला ला बनी संगवारी, साइड खोदही, जो ये साइड है, एला खोदही संगवारी, ये साइड और बाचिस हे, है ना। तो आज गला मतलब कि आज थोड़ा देर के बाद वही संगवारी हो, मतलब आज मामा छुट्टी करहूँ कथे ना जी, ऐसे टाइप के नज़ारा हरे। ऐसे टाइप के नज़ारा है। ऐसे टाइप के नज़ारा है। ऐसे टाइप के नज़ारा है ना जी। गाइस। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये जो दरवाजा रही संगवारी हो, कम से कम 3-4 दिन लगे संगवारी हो, अभी आधा आधा दिन करके मामा हमन संगवारी हो, और अभी कंप्लीट करिस हे, आप मन देख सकत हव, ऐसे टाइप नजारा हरे, और मामा हा ऐसे बनाइस संगवारी ना जी, ये मामा हा बनाइस हे, है ना, तो ऐसे टाइप नजारा चल दिखाता हूँ संगवारी एकदम बारीकी से, उसके बाद में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के पूरा हमर दरवाजा बनिस संगवारी, अब सिर्फ लगाए बर बचिस हे और पेंटिंग करे बर बचिस संगवारी, आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के नजारा हरे। ऐसे हमन चित्र बनवाए हन संगवारी, और ऐसे जय सेवा जय गोंडवाना ऐसे लिखाए हन संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे, ऐसे टाइप के बनाए हन भैया, है ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली हमर दरवाजा ह कंप्लीट हो गिस संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे, जो कि खोदाई करत रहे ना, आप मन देखिए संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे, हमन ऐसे जय सेवा लिखवाए हन संगवारी हो, और ये लिंगो बाबा के चित्र हरे संगवारी, आप मन देख सकत हो, और नीचे में लिखवाए हन संगवारी हो, ऐसे टाइप के हरे, जय सेवा जय गोंडवाना, और कौड़ो लिखवाए हन संगवारी हो बीच में, और ये वाला सल्ला घाघरा वाला, और आजू बाजू धनुष के चित्र हवे, ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। और एला जो बनाने वाला जो कारीगर है, बढ़ई हरे, हरे हमर मामा संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हरे। मामा कुछ बोल जी। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी ऐसे बनाना होही ना संगवारी हो, तो बिल्कुल मा संपर्क करो संगवारी हो। और मामा के नंबर स्क्रीन में हमन जरूर दिखाबो संगवारी, जरूर देबो। आप मन ला जैसे ऐसे बनाना होही तो बिल्कुल बताओ संगवारी हो। तो ऐसे टाइप के नजारा ही संगवारी, कैसे टाइप के मस्त है, ऐसे बनिस हे। आप मन देख सकत हो संगवारी हो।